जोहार सभी को। हम लोग बुझावल का और नेक्स्ट पार्ट देखेंगे, कुछ इम्पोर्टेंट क्वेश्चन। इम्पोर्टेंट मतलब बुझावल है। कुक्कोय लज्जे तुरु नूख़रई, लड़की लाज के मारे छिप जाती है तो क्या होगा? कंघी। कंघी को क्या बोलते हैं कुँड़ुख़ में? कुक्कोस बेगर ख़ेड्ड नू उइदस। लड़का बिना हाथ पैर के जोतता है तो घुघी, चुमा, ख़ारी, लेंडा। ठीक है। खेसो रई मुद्दा ख़ेड्ड मल्ला, खेसेर नू कुक्क मल्ला, तो क्या होगा? झूला, कमीज। ख़द्दस गही कुन्दरका ख़ोख़ा तम्बस कुन्दरस, तो चिच्च अरा धुंगिया। ख़ेर कानुम कानुम साई ठो बिटिड़ई, तो क्या होगा? मशीन, मशीन, मिसिन। खसरा अल्ला गही पोट्टा एम्बा, कठड़ा, कटहल को कठड़ा बोलते हैं। खसी, यहाँ पे देखते हैं। खसी पीटो बेरी दुई ठो टंगरा ख़ेंसो मनी, तो पेन, ढीला। गुचा ठुड़की निंग्है बिना नलख, तो इसका पैला, इसका पहले भी बताए हैं, पैला जो चावल नापने वाला होता है। गाय धनवी ख़ोचोल, ख़ोचोल धनवी बछरू, तो ख़ेर अरा बी। गोला अड्डो एड़ी, मोख़ारो अड्डो कुस्सी। मतलब गोला बैल बुलाती है और काली गाय सींग मारती है, तो क्या होगा? पान अरा पान अच। मतलब अच मतलब क्या होता है? कांटा, मतलब बेर और बेर का कांटा। गरदिनिया चिअनर होले पुतरई, मतलब गरदनिया देने पर उल्टी करती है, तो घइला का हड़िया छानना, मतलब झरा पीसना। तो और भी इसके बाद हम और बुझावल लाएंगे। आप लोग को अच्छा लगा होगा तो लाइक कर दीजिएगा। Thank you.